यस आगे आ रहे हैं काते बाबा ही बाबा मां भी ठा यस क्यों काका रेवा चंद देते भी हाँ वहाँ के ता वजन न ॾींदुसि अदा न क्या चुप यस क्यों आगे ना बस क्यों करेवा चंद आवताना kita वजन तो नहीं दस रेवा चंद्रा खा हुई ता हलियो वेंदुसि सोढ लॻायो ज़ुल्म थींदो काका रेवा ज़मीनूं शहर रस्ता वीरान लाको ऐं वचन थो कयां काका सिर जी बात आवताना सा वचन तो सिर जी बाज़ी लगाए भी तव्हांखे तव्हांजी ज़मीन वापसि वठाए ॾींदुसि न लाखा ऐं माण्हुनि जो मांस वठण थो चाहियां सोढ लॻायो काका सिंध छॾे न वञो ही ज़मीन माग वरसा अव्हां जा आहिनि सॼे ॾे हक़ ते विसारे सघां थो सोढल पर सिंधू खे नथो विसारे सघां सामान्य न अव्हां रेवाचंद असांखे मयारी कयूं पिया वञो रेवाचंद लिखियो मुंहिंजो निराड़ कलम चम भाइरो मां हाणे हलां थो ज़बरदस्त थोड़ा चल आया ना जरा बी बस बी मारे बिठो इतना बीठो आहे बसि ठीक है हो अची वियो हा हिकिड़ो रखंदो इहो ज़ुल्म थींदो हेठ अब लॻल आहियो हेठ काका वो मत कर इहो ज़ुल्म थींदो हीअ धरती असांखे कॾहिं बि न बख़्शींदी काका इहो ज़ुल्म थींदो हीअ धरती असांखे कॾहिं हीअ धरती असांखे कॾहिं बि बख़्श कोन कंदी काका अलाह जे वास्ते सिंध न छॾियो अलाह अवी अटे में लूण बराबरि त रहिया आहियो अल्लाह जे वास्ते सिंध न छॾियो काका हर हर काका 3 दफ़ा थी जुमिले में अल्लाह जे वास्ते अगेन हाथ हेठ कर पकड़ आई थोरो विस्पर में यस क्यों अल्लाह जे वास्ते सिंध न छॾियो अभी अटे में लूण बराबरि त रहिया आहियो ज़मीनूं शहर रस्ता सुढल रत थी विया आहिनि हिंदू वरती खणण वारा त हूंदा लाखी ॻाल्हायो ऐं वचन थो कयां सिर जी बाज़ी लॻाए बि न राखा ऐं माण्हुनि जो मांस वधाइण थो चाहे सुढल काका सिंध छॾे न वञो ही ज़मीन ही माग ही विरसा अव्हां जा ई त आहिनि काका सिंध छॾे न वञो ही ज़मीन ही माग ही विरसा अव्हां जा ई त आहिनि सॼे ॾे हक़ ते विसारे सघो था सुढल पर सिंधू खे विसारण मोहाल आहे सामान्य ॻाल्हि आहे पर लिखियो मुंहिंजो निराक चङो पोती में मिटी रखणु मता मारी मयार ॾे हे मिटी खे आप सादा वाह वाह